पिसा न विये तो हमार महाराज गहू, दाळ, चावळ बी लच। दोया। बापरे गोच चलीगी मारी मैया। मन मत भूलेस मारो मोबी भैया। बापरे गोच चलीगी मारी मैया। मन मत भूलेस मारो मोबी भैया। वो भेन केरी छ, हे वीरणिया। हा। ई चाल दुसरं छ, ई भजन दुसरं छ। तू सांभळतो जो पहिले महाराज। बापरे गोच चलीगी मारी मैया। मन मत भूलेस मारो मोबी भैया। बापरे गोच चलीगी मारी मैया। मन मत भूलेस मारो मोबी भैया। घडी घडी याडी मन फोन लगाती ती। जागे जागेरी मारी खबर लेती। ए बोला, हा। जसो वेस नाके कसा बेन गैया। मारो मोबी भैया। बापरे गोच चलीगी मारी मैया। भूलेस मारो मोबी भैया। हमारी आती थी, आज आज जन रेती थी। रपिया और बेटी न देती थी। भारी आसे देखन दीने मन सैया। मन मत भूलेस मारो मोबी भैया। बापरे गोच चलीगी मारी मैया। मन मत भूलेस मारो मोबी भैया। हो, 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 हो। याडी पामणी आती थी, आठ आठ दन रेती थी। वा, वा। गोके गाके रपिया। हा। और बेटी न देती थी। भारी आचे देखन दीनो बापू सैया। मन मत भूलेस मारो मोबी भैया। आज बापरे गोच चलीगी मारी मैया। मन मत भूलेस मारो मोबी भैया। वीरा बोलगा मांगुनी, मांगुनी सारी सारी। किती दाख लागे तरी मला प्यारी खोडी। मन मत भूलेस मारो मोबी भैया। बापरे गोच चलीगी मारी मैया। मन मत भूलेस मारो मोबी भैया। हो, हो, हो। फक्त एकच विनंती करेवाळो छू। पहिलेर फेरीर माई, माई याडी बापेर सेवार बाबतेर माई बोलो। वा, वा। आणि ये फेरीर माई हा, भाई भेनेच। भाई भेनेर फेरी बोलेवाळो छू। अरे बाबा। आज तमन, हा, तम दी भाई छो। अरे बाबा। आणि तमने ना हा, तीन भेन छ। ओ माईती एक भेन तो खूब दुखी छ। वा। तमारो एक भेनोई स्वर्गवास वेगो छ। अरे बाबा। वो तो घणो दुखी छ। हा, बरं। रे जाय जामबाजारेवाळी बहीण भूल जाव। हा, बरं। एवढी बिटर गामेवाळी बहीण भूल जाव जो। भूल जाव, भूल जाव। पण वो दकणी भेनेन मत भूल। मत भूल जो रे। आज वन केरो आधार? हा। एक याडी रेती ती। हा, बरं। रव दवाळी रसाळीन बलाती ती। अरे बा, फोन लगान का नाही। सके दकेरी वात विचारती ती। अरे बाबा। आज वो भेनेना। हा। वो दोई तिन्ही भेनेन मत भूलजो। वा। अन दुसर वात। हा। भाई भाई आचे रे जाव। अरे बा, मल खलन रीजो रे। आपल्या महाराज भारी आचो भजन बोलो। हा बा। म तो लकू वाटरो तो मन। लेलेश नी परबाती धुंड। कवी कन एक एक भजन असे रच भिया। अनमोल रच, अनमोल। अरे वा। कतरा भाई भाईरो सुंदर भजन काढो। हा बा। खरोखर आज तम दी भाई छो। हा बरं। पण तम बी कसे रीजो। वा, राम लक्ष्मण ने। भाई कसे छ जमानेर भाई। हा, पक्के कसाई छ रे। भाई हो तो ऐसा। अरे वा, राम लक्ष्मण जैसा। वा। वा। नाहीतर भाईच बस। वा रे वा, भाई छ नी पक्के कसाई छ रे। करण भजन छ। हा बा। सगो भाई दूर वेरो कनेती जमानो। सगो भाई दूर वेरो कनेती देन जमानो बिगडो दने दने थी। कोनी काई? हा, बर। कैलाश भिया नंगारा ठोकनी। हा? सगो भाई दूर वेरो कनेती। कनेती। जमानो बिगडो दने दने थी। कोनी काई? हा, बर। अरे भाई, हा। भाई रेणु कसे? अरे वा, वा, वा। राम लक्ष्मण वो चार वेते भाई। रामेन वनवास दिनी काई काई। ए बोल, बोल, हा। भाई सारू भाई। वा, वा। भाई सारू भाई ही दोवले। राम लक्ष्मण चार भाई। वा। सेनज मालम छ। हा बनी। पण वनवास एकले रामेन। एकले रामेन। वा। लक्ष्मणेन वनवास र काई? कोनी र। कोनी र। हा बा। राम लक्ष्मण चार वेते भाई। वा, वा। रामेन वनवास दिनी काई काई। पण भाई सारू भाई, हा। हिंडो वनेती। जमानो बिगडो दने दने ती। सगो भाई दूरा, सगो भाई दूरा, हा। सगो भाई दूरा वेरो कनेती, जमानो काई बिगडो दने दने ती र। अच्छा, लक्ष्मणेर बीरेर नाम काई? उर्मिला। उर्मिला। वा। पतिदेवा, हा? घडी घंटारो भरोसो छेनी, तू 14 वर्षेर वनवासेन जाऊ केरो छी। अरे बाबा। मार हातेर पाच कोळ बाटी खान चलो जो। खाजो। वा, वा। कुण की? हा, उर्मिला। उर्मिला की। अरे वा। एवढी राम प्रभु हो, लक्ष्मणेन को। वा। म तोन एक आवाज देऊ, एक आवाजेम आवो तो ठीक, हा, नंतर मग चलो जाई। चलो जाई। वा। उर्मिला स्वयंपाक कर नाकी। वा। पाच प्रकार छत्तीस भोजन कर नाकी। नाकी रे। पिढिया नाक दिनी। हाओ। थाळी वाढ दिनी। वा रे बाबा। अन उर्मिला केरी, पतिदेवा। हा। घडी घंटारो भरोसो छेनी के लागो। बाबा। काई तार हातेती खायची। वा। मारे हातेती एक कोळ तोन खरा दू। उर्मिलार हातेर माई कोळ छ। अरे वा, एवढी रामेती। एवढी राम प्रभुर तुकारी छ। वा रे वा, मुंडे माईती आवाज सुनो। लक्ष्मण! छोड दिनो रे। हाते माई कोळ छोडगो रे। वा रे वा, हातेर कोळ हातेम रेगो रे। हमारो भाई। हा। हमार भाई घरे कांदी कोई चौके माररे विया। वा रे बाबा। तो घरतीच केव करे, मारे द साळे। ज्यादा माजगो छु, मारे द साळे। हा। हनु मत करो। हा। भाई हो तो, हा, ऐसा राम का भाई लक्ष्मण जैसा। सगो भाई दूर वेरो कने। कलियुगेर भाई कसे? देख रे। ये जमानेर भाई कसे? कसे, कसे? मोठे भाई घरा देखो तेरडीरो कारिया। बोला, बोला, हा। वायारो कारिया, सगाईरो कारिया। बोला। नानक्यानी वीर भडा भर दिनी झोरिया। बाबा। तार भाई देख, हा। तार भोजाई देख, देख। तार याडी देख, बाबा। तारो बाप देख। बाबा। हम मोकळे, हम मोकळे, देवी माने जमानो बिगडो रे रे रे। हा, सगो भाई दूरा, सगो भाई दूरा, सगो भाई दूरा रे, गो रे जमानो। अरे बिगडो रे रे रे। हम मोकळे मनेती छेनी। छेनी, छेनी। हम पेटेर माई डाव लेताणी छे। हा, बरं। मोठे भाई घर वायारो कारिया, तेरवीरो कारिया। हा। नानक्यारी वीर भडा भर मेली झोरिया। हम देखरे छा, मोठे भाई घर कारिया छ। वा। अन नानक्या भाई घरेन कलप छ। वा रे वा। वा रे तम भाई। हा, बरं। भाई छो काई तम? छेनी, छेनी। ए, हा। अरे हम पक्के कसाई छा रे। वा, वा। नाळी विदो महाराज मा। हा। हकीकतेर बात केतो। नाळी विदो, मार तटारो घर, दोई भाईर मध्ये माई तटा। मार कन मीटर छेनी, पीटर छेनी। मार घरेवाळीन को, वोरो लाईटेर वजाळो आपणे घरेम पडच। हा। ओर आसरेती आपण जगू खरा। हा। खरंच बात छे। हा। पण मार भोजाई। हा। एक दी मिना सोई दिनी। हा, वा। वर बजाळे। वा। कीधी वो? हा। एक थैली लीधी। वा। अन वो थैली लार जणू काळो वगन लगाई। वा। वो गाडीम नाकते ते। हाव नी। काळो वगन लगाताणी अन वो बरोबर बांधीन आलो। वा, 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 वा। पण मार घरे बाई, हा, लाईट कोनी पडे। हाव नी। हम मोकळे मनेती चले। मोकळे मनेती तो वोर रे। हाव रे। कोण? कोण? पाची पांडव वो पाच वेते भाई। पाची विधवा गाय एक बाई। बोला, बोला, बोला। पाची पांडव वो पाच वेते भाई। हा। पाची विधवा गाय एक बाई। पाची पांडव वातलं बाळच काही? छेनी। इतिहासेर माई लिखाण। हा। पाची पांडव पाच वेते भाई। भाई। अन पाची वेन वगा गे। एकच बाई। वो भाई कसे? हावनी। हम कसे छ? वा। हम जरसे काही नजर तीरपट पडगी। वा। भाई भाईर खुन्ना खानी वे जाव। वे जाव, वे जाव। तो एकच बाई, हा, अन पाच भाई। वा, वा। वो संसार भगवान कूं चलाय। चलाय को। करण कूचू। हा। भाई कसे रीजो? कसे? कसे रीजो? मन मोकळेती रीजो। रीजो। पेटे माडी गुडी मत रखाडो। रखाडो। भगवान तारो एक दन भलो करिय। सत्यरो सत्य वच। वा, वा, वा। सत्यरो सत्य वच। सत्य वच। जरूर। काही यूट्यूब पे बात केना को मार भाई सांभळले तो रिपोर्ट देना के घर। काही करू अभी काही बंद तो तमने खरंच बात केना को। खरंच केना। एक दन महाराज, हा, सत्य काम आवच अन सत्य म स्वतः सत्य वागो, आज म सत्यम छू। जरूर। मार से कायम छ। हावनी। जळेवाळेर से वगे। वगैरे भ्या। काही कुवा। हावनी, हावनी। करण कूचू। वा। मनक्या मोकळो लागस। मोकळो लागे। मोकळो लागस। ई छोरा केरो कैलास महाराज, म महाराज मन रतिया चायनी, आदला चायनी, पेट्रोल चायनी, पाणी चायनी। तरी आऊ चुकला। म तारला राव चू, मको अतरा काही आवड, मन तूच खूप आवडी चिक लागो। मको, हा, जो आवडे जगाला, तोची आवडे देवाला। वा, वा, वा। मनक्या आवडतो रेणो। हावनी। आवडतो रेणो। रेणो। अरे वो रावणेन वर दोई तिनी भाई के। हा। अरे वो सीताला लाग मत। हाव रे। सीतान लायची तो होटो मेलिया। मेलिया। रावण मानो। मानो कोनी। रावणान बिभीषण तीन वेते भाई। बिभीषण को कोनी बजे देर माई। बोला, बोला, बोला। कुतो वळखा, कुतो वळखली तो रे सरे। लोक कच रावण का मरो? का? का मरो? का रे? आवडी मोठी इस्टेट, हा, सोनेर लंका। जरूर। रावण मरो भाई कारण। शाबास। मारो स्वतःरो भाई मार पार्टीन छेनी। हावनी। वो बचन काही कमाई। काही कमाई। जो खोटो पिसा रूठो भाई। वेळा केळारो साई। पेनार जमाने बाप दादा के। हा। खोटो पिसा रूठो भाई। रूठो भाई, पण वेळा वक्तारो साई। साई। वा। भाई धाटो आईचे। आईचे। संकटे माईचे आहे। हवा। सके दकेर माई आईचे। आईचे आहे। वन कच भाई। भाई, भाई। नाहीतर, हा, कसाई कते लगच बणेवाळा छ। हा। हावनी। कसाई कत लगू बणेवाळा छ। बणो मत रे। हा। ई शरीर, ई शरीर काही आपणो जो शरीर छ नी, हा, ई शरीर पुरुष आणि स्त्रीलिंग छ, दोई बी छ। बरोबर छ महाराज? हा। आदो पार्वती छ, वा। आदो महादेव छ। शाबास। पची शरीर कशेरो वेगो? कशेरो? देवी आणि देवेरो। देवेरो। एक राम दशरथ का बेटा। हाँ। एक राम घट घट में बैठा। बैठा। एक राम जगत पसारा। जगत पसारा। एक राम एक राम सबसे न्यारा। सबसे न्यारा। वाह। पण देव देखेर काम छेनी। येम घटे घटे भगवान। वा, वा, वा। कच पछ भगवान। कत। लोक कच देव कतच। हावनी। मग कोनी को? वा। देव तुझ्यापाशी, परी तू जागा परी तू जागा चुकल्याशी। देव तूची, देव तारकन छ। वा। पण देखणू लागच। लागच। देखेवाळा वसो लागच। देव पायाशी गेलो आणि माझा मीच देव झालो। वा, वा, वा। अब हमारो माळकरी मामा बेटो काका कोण काही जातो ता राठोड। जाधव छे। माळकरी। हा, जाधव छे। आपणो बेनोईच। वा। हुशार मनक्या। हुशार छे। वा। से सेवा करच कलाव। हा। 100 लोक। हा। से वात बरोबर छ कलाव। पण आचो सेवा करेवाळा कलाव 5% छ पंचे, बाकी से जत्रा जत्रा से ही गोळ करीच कलाव। बरोबर को। वर परिती मस्त को। बरोबर छेनी, वर सेवा वन मालम छेनी कसेक वेरी जको। हो। तार सेवा आज छ, वर सेवा डांडाळीच। कारण दुश्मनी मत करो, भाई भी तमारो भगवान छ, तम भी भगवान छो। छो। से देवेर मूर्ति छो। वा, वा। से देवेर मूर्ति छो। देवेर मूर्ति छो। जरूर। सेरे कर भगवान छ। छ, छ। घटो घटे में राम छ। वा, वा। पण देखेवाळेन छ। हा। कारण एक नानक्यासो भजन बोला। हो बोला का? हा। जग सामळेनी पोती गीता दिनाकेर मारी पोती। काही टाप भजन आठवण करून दिनो। जग सदरेनी पोती गीताती। जग सदरेनी पोती गीताती। नाकेल भारी मोती। आई बाळा। आजो सदार तारे हातेती। येनो सदार तारे हाते। वा, वा, वा। ये देव, देव, देव। हा, हा। अरे, वा। रावण बण्यापेक्षा राम बणो। राम बण जाओ। वा, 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 वा। काही। राम बण जाओ। रावणेन की एटाडी एटाडी ढुर, ढुर, ढुर करते ही। घर, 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 घर एक रावण मिले। भजनेम ढुर, ढुर करते। अरे। काही बडा ये महाराजेन आगाऊ बलाय। वा। वो होन काकोनी बलाय। हा। वो तो 4 वाजस्तर बोले वाढ। मुकाबला काकोनी तो चलाय। गोदडी झाडे वाढ। ये ती जुवा कोण झडली? कारण सग साधारण बोल। जगे माई रावण, रावण। वाह। कैक वेगे। वेगे। गोर गरीबेर सीता वटा लेगे। लेगे। वो रावण जे सीतान वटाय तो। हा। सीता जायवाड काही वरला। सीता। वाह। वो लक्ष्मण जे कीर काढो तो नी, हा। वो कीरेर भी गरज छेनी। वाह। सीता, वो रावणेन बाळन भस्म कर नाखेवाळ। वाह, वाह, वाह। आवडी मोठ शक्ती वो सीता कन। पण वो महाराज, हा, केरी तरी बंधनेम रसी। हाव नी। आज्ञाम रखी। राजा दशरथ बाटी खायन बेटो। जरूर। सीता वाडन करेन गी। वाह। वो खीरेर माई। हा। कचरो पडगो। शाबास। अन वो कचरेन सीता दृष्टीती बाळ नाकी। वाह, वाह, वाह। अन वो पूर्ण चरित्र राजा दशरथ देखरो तो। वाह। जन राजा दशरथ केला मारो भोळो राम छ। हावनी। अचानक कला तो एकांदी शब्द आडो बोल दिया, तो बेटा तू ओर बळन भस्म कर नाकीस। वाह, वाह। तो सोगन छ। हा। आतेती आंगा। वाह। ई मंतर, ई जादू के परी मत चलायस। चलायस। राजा दशरथे वचन लीधो करताणी। वाह। वो सीता वो रावणेन उपटी छ। जरूर। नहीं तर रावण जागे पडन खाक वे जाय। वाह। सीता काई कमी कोनी रे। हावनी। कारण सकू।